वा, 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 वा। कंपनी सिमेंटेरी गोणी। वा, वा, वा। एक एक काय फुटका, फटका फुटे वाळो। एक जुडेरो मटका, मटका फुटे। ए भिया, रेती लायो एना रेती ना पाणी। बोलते कंपनी सिमेंटेरी गोणी। एक एक बनायो फुटका। फटका फुटे वाळो। एक जुडेरो मटका, मटका फुटे। ए, पेट किडो सीधा ऊपर आयो पूरा। वा, वा। एक एक आंगळी न लगा मेलो जोड़ा। वा, वा, वा। हरी नामेरो लगालो चुटका। फटका फुटे वाळो। एक जुडेरो मटका, मटका फुटे। ए, तारे सरीको कशी केरी कारागिरा। वा भाई वा। माई जोड़ा मेलो सीरा। वा, वा, वा। प्रभु नामेरो लगालो चुटका। ए मटका फुटे वाळो। एक जुडेरो मटका, मटका फुटे। ए, तारे सरीको कशी केरी कारागिरा। वा भाई। एक एक नसे माई जोड़ा मेलो सीरा। वा, वा, वा। देवी लागे ना नामेरो चुटका। ए मटका फुटे वाळो। एक जुडेरो मटका, मटका फुटे। आनंद महाराज खूब अच्छे तरह समझायो। काई? ठीक है, स्वामी जार काई गरज छेनी। 1500 रुपया मीना, मीना भरान काई टाइम लागस। 1500 रुपया वर जर धाने मांगू तो 5 भी हजार रुपया दे सकस। वर जर धाने मांगी तो आप आपर देरो एक एक मोबाईल दे सकस आप। भलोशी। काई कमीच काई? भाईनी वळखेन कामी छेनी। हे कोणता शेख मारता मुझे आबा? कारण तमार समोर एक छोटोसो भजन बोलताय मारे कार्यक्रम बंद बजार। आई ध्यान किदो भेनेना। तीन लाडकी 1500 रो आहेर साडी फडकी। आई ध्यान किदो भेनेना। तीन लाडकी 1500 माला हो आहेर फडकी। आई ध्यान किदो भेनेना। तीन लाडकी 1500 माला हो आहेर फडकी। ए भाई ध्यान किदो भेनेना। भाई ध्यान किदो भेनेना। भाई ध्यान किदो भेनेन, भेन लाडकी। 1500 रो आहेर साडी फडकी, 1500, अतरा ध्यान किदो देखो नी। वन राज्य चलारो पड़ो तो मुंबई चलार पड़ री ती। चार प्रांतेर बाईन ध्यान किदो। अन भेन किदो, भेन। भाई ध्यान किदो भेनेना। भाई ध्यान किदो भेनेना। बाई छेनी छाती मा पडी धडकी, रे मारा ओ तारी फरकी। बाई ध्यान किदो भेलेना। ए बाई लगाई मोर वीरेलान फोन। बाबा, अरे बाई जाणती देखल तू भेन। बाई छेनी छाती मा पडी धडकी। बाई ध्यान किदो भेलेना। बाई लगाई ओर वीरेलान फोन। बना बे नाही। टीसी चावच का लागो। टीसी चावच। एकला लगा का लागो। मार भाई फोन लगा। आणि शाळा जो करत। बाई को गडबड सरबड। अरे दीवानी, तू शाळा मज कोनी की। बाई लगाई ओर वीरेलान फोन, शाळाम जान टीसी देखला तू भेना, अन वोतेती फोन किदो, बाई छेनी टीसी छाती पडी धडकी। कैसे झाली काय? गाडी पेसन तारी छ, सुनील। बापरे, गेला का? टीसी छेनी, पिसा मळेनी, पिसा। बाई ध्यान किदो भेलेना। बाई ध्यान किदो भेलेना। माझी केरी पिसी तो मळे काही पिसा। बाबा! माझी केरी बेटी तो मळे काही पिसा। छेनी टीसी छाती मा। बाई ध्यान किदो भेलेना। ए बाई ध्यान किदो भेलेना। बाई ध्यान किदो भेलेना। ए, शेजारी न मळे पिसा, बाई छ नाराज। बाई कुळे बाई आले फुटो नसीब। बाई ध्यान किदो भेलेना। बाई ध्यान किदो भेलेना। ये भजनेमा आई हुई देणगी, अतरा केताणी वेजावच काई को, गणेश सुदाम राठोड ओर सामती 11 रुपया, सीमा राजू जाधव, हाँ, बापूर बेटी ओर सामती 21 रुपया और साथोसाथ उज्ज्वला भाऊराव बापूर बेटी ओर सामती 21 रुपया और साथोसाथ मंडाबाई गुलाम राठोड हमार मामी ओर सामती 11 रुपया और साथोसाथ सुकाबाई? हाँ, सकुबाई तुकाराम चव्हाण हमार काकी, ओर सामती 11 रुपया और साथोसाथ विंदुबाई। हाँ, सिंधुबाई संजय राठोड, ओर सामती 11 रुपया और साथोसाथ काजल वसंत राठोड, ओर सामती 11 आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। मेरे सज्जनो, बाई ध्यान किदो भेनेन, भेन लाडकी, 1500 रो आहे साडी फडकी। साडी फडकी। आज कोई कोई भेन आमचे भेन 1500 दिनोच। 60,000, 70,000 रुपया। अर्जुन काका छोरा सर्विस लागतो। 20,000 पगार। छोरी कन लांदे रोज। ओवर मानरी कोण, येर माने वास। कोणी? माने। कोई कोई काई केरी जा। कितराई दे दे। कोई थोडी आपण मतदान, हा? तो आपण 60,000 रुपया मालके साडीचा, आणि मालकेला माना नी। आणि 1500 रुपया मानारच नाही। मानेवाळ कोनी, मानेवाळ? कोनी। कोई माने नकामे छे, नकामे। कारण मेरे सज्जनो, साधु संत ईज के लागे मेरे भाइयो, आए हुए भजन करीन मान सन्मान करेरो आपणो काम। आपण तो आज बोल रे, सवार बोलिया, कराई बोलिया, परंतु आये भजन करी रो मान देणो आपणो काम छ। एरे बादे मा हमारे हरिभक्त परायण वागू महाराज, एरो कार्यक्रम ये करताई मार कार्यक्रम आता बंद करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।